आगी रे, आगी रे, आगी पहलवान बहू। छागी रे, छागी रे, छागी पहलवान बहू। जब मैं रोज दारू पी के घर नै जाण लाग ज्यां, तो फेर तो किरावा लाइन पै आ जागी। अरे ओ, तू पहले ही खत्म सिंह है, या दारू तन्नै और खत्म कर देगी। अरे तू रहण दे, जै तेरै लत लाग्गी ना, तो मरण तै ही बुरा हाल हो जागा। तो फेर मैं के करूं यार? तड़कै तड़कै कोन्या सीळे पाणी में कासण मांजे जाते। आइडिया! के? तू न्यू कर, गधे पाल ले। अरे मैं सरकारी नौकरी लाग रहा हूँ यार, मैं गधे क्यों पालूंगा? गधे पाल ले। अरे ना, तू न्यू कर, घर तै भाज जा। हाँ, बात तो तू ठीक है। तू रपिये लेके घर तै कुछ दिन बाहर चला जा और उसकै अकल भी लाग जाएगी। यार, किसी बात करो हो? घर नै क्यूकर छोड़ सकूं? घर नै मेरी माँ भी है यार। हाँ, या बात तो ठीक है यार, माँ के छोड़ के जाई जा अगर भाई, कुछ और सोचना पड़ेगा। अरे एक बात बता भाई, तेरी माँ नी समझांदी उसनै अक पति पै ये काम नी करवाया करदे? बात तो थारी ठीक है, पर मेरे घर की कहाणी कुछ और है। अरे तम के सोचो हो, मैं बहू का गुलाम हूँ? अरे मेरे बाबू के तो मेरे तै भी बुरे हालात थे। मैं तो कोशिश कर रहा हूँ उस गैला लड़न की। उसनै तो मेरी माँ आगै हार मान के हथियार गेर राखे थे, सरेंडर कर राख्या था। तेरी माँ भी पहलवान थी क्या अपने टाइम पे? अरे ना, मेरा बाबू भी मेरी माँ तै दब्या करता। जब मैं 10-12 साल का था, जब मेरा बाबू काम करके आता, तो औरां नै तो घर नै जाके आराम करणा होया करता, अर मेरे बाबू नै घर नै आके भी काम करणा पड़े था। टिंडे। पापा, चिप्स लाया मेरे ताईं। बेटा, दुकान की चीज ना खाया करे, सेहत जाया करे ये। हैं? तेरी मम्मी कित सै? भीतर लोट री है। भीतर लोट री है? अच्छा। अरे, क्या हो गया तेरे? तू न्यू क्यों लोट री है? मेरे कुछ ना हो रहा, अर तू भी इतना वारी आवे है ड्यूटी पे तै। इब कद चून बेवगा, कद साग छोकेगा, कद रोटी पोगा, उस टिंडे नै भूख लाग री है। 2 मिनट में बना दूंगा, चून भी बे लूंगा, रोटी भी पो दूंगा। ठीक सै, जल्दी कर ले। इब तू फेर वे कपड़े कद धोगा? तड़कै, एतवार सै, तड़कै लत्यां नै भी धो दूंगा। ठीक सै, तावळा रोटी पो ले जा, सिर दुखै है मेरा। तू आराम कर ले, मैं ईब बना के ले आया, कर ले तू आराम। माँ, मैं टीवी देख लेऊं? ना, किमे काम कर ले जा। देखण दे नै। दिखे थप्पड़, दिखाऊं टीवी? तेरे बाबू कासण धोवै है, जाके चून छाण ले। जमाना तै सै नौकर। अरे टिंडे, क्या हो गया बेटा? मम्मी धमकावै, टीवी ना देखण देती। अरे बेटा, तू तो आज धमकाया सै, मन्नै तो रोज धमकावै सै। पर तू क्यों ना धमकाता? ना बेटा, समझदार आदमी कद्दे नहीं करया करे इसा काम। घर में रोला क्यों करे? आजा, अपने लाडले नै मैं चून छाणना सिखाऊंगा। आगे नै आजा, देख। बेटा, मन्नै भी न्यू ही सीख्या था, तन्नै भी सीखना पड़ेगा यो, सीख ले, हैं? पागल। यार, मैं पागल तो पाछे हो लिए, सैट सैट झाड़ू पूरी कर ले, फेर पोचा भी लाणा है। हाँ, हाँ, झाड़ू तो मारण लाग रहा हूँ। पापा, तू सीढ़ी चढ़न जा रहा था। हाँ बेटा, कुर्सी के नीचे के भी काढ दूँ हूँ, ले। हम दो प्रेमी छात के ऊपर, गली गली में शोर। आवे सै किमे शर्म? के लागां आपां एक दूसरे के? प्रेमी सै तू मेरा? ना, पति सूं। प्रेमी तो कोई और होगा। हैं? ना, कुछ ना। दीदा ठिकाणे करके झाड़ू पूरी कर ले, फेर पोचा भी लगाणा है। हाँ, हाँ, हाँ। ना, या बारी दूंगी तने। ना, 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 पोचा, पोचा, ई मारा मन्ने। यो हो गया झाड़ू, हैं? तू के देखे, पढ़ ले ने। ओ, पां पूछ के देख के, दिखता नहीं पोचा मारू हूँ। आवे चाले मुंह ठाए। बोझड़े, ऊपरां नै देख ले, मेहमान आए हैं। अच्छा, फिर तू चाय बना ले। हैं? चाय बना ले उठ के। चाय मन्ने ही बनानी है। आ जा बेबे, ठीक सै? बालक बच्चे राजी? यो पोचा बीच में छोड़ दिए, इन्हें साइड में धर दे, किसे के पायां में आवैगा। अच्छा। अर हाथ धो लिए चाय बनाण तै पहले। ठीक सै। बिस्कुट भी लेने हैं? हाँ। अच्छा। आए बेबे, तेरा आदमी तो घणे कमाता होगा, तम तो नौकर भी राख रहे सो। ए धीरे बोल, यो नौकर कोन्या, यो तेरा जीजा है। अच्छा? हाँ। आए झाड़ू पोचा भी यो ए कर ले? हाँ, यो ए करे है। गजब सै बेबे। गजब की के बात सै, सदा ए करे यो तो। इसा के मंत्र ले रही सै, मन्ने भी बता दे। तू के करेगी बूझ के इस मंत्र का? बस मैं तो न्यू ही बूझू सूं। तू क्यां तै बूझे है? तू के चाहवै मैं झाड़ू पोछा करूं? ना, न्यू कित कहूं सूं। अर वो तो मैं ही करया करूं, तन्ने बेरा ही सै। ना, तू के चाहवै है, आगे तो मैं करूं, नौकरी भी करूं, घर का काम भी करूं, हैं? थम दोनों लड़ो क्यों हो? ए बेबे, मैं कित लड़ूं सूं? यो ए खामखाई में सर हो रहा सै। अच्छा, काबू में करण का मंत्र तू पूछे अर सर मैं होऊं हूँ। इतना बोल के तू हद पार कर रहा है। एक बार घरां चाल, तन्ने तो उड़े जाके बताऊंगी। ओहो, इतनी हाण में सर हो गया। जै इस घर में थोड़ी हाण और रह गया ना, दाऊं गुलाम बना के छोड़ेगी। तेरा जी करता तो चल, ना मैं तो चल्या। ए बेबे, मने लागे सै के करड़ा ए छो बन गया, अर मैं भी चालूं सूं, फेर आऊंगी। बेबे, इब की बार एकली आइए। हाँ, ठीक सै। रुक जा, रुक जा, आगी। बैठ। इसे माणसां का आ करे, अपना तो बसा नहीं रहे, गेल्या औरां का नाश करे। लो डार्लिंग, चाय रेडी है। मेहमान कित गए? पापा, उनकी तो लड़ाई हो रही, वे तो गए। ए जी, मेहमानां गेल भी लड़ाई कर दी? मैं क्यां नै लड़ूं थी, उनकी तो आपस में होगी अर चले गए वे तो। अच्छा, ले डार्लिंग, तू पी ले, मैं सारा काम भी निपटा दूंगा, फिर आपके पैर भी दबा दूंगा। मम्मी, जो मेहमानां खातर बिस्कुट लाए थे, वे मैं खा लूं? हाँ, खा लिए। पहले जाके तेरे पापा के लिए वे कप धुआ दे चा के। थारे तो भाई खून में गुलामी है। तू तू एक काम कर, अपणे दोस्त रवि धोरै फोन कर अर गाम में एक बड़ा सा दंगल करवा दे लुगाइयां का। उसमें इनाम धरया जावैगा और कोई गाम की बढ़िया सी लुगाई उस पहलवान बहू की घीस काढ देगी। लुगाइयां का दंगल? हाँ, लुगाइयां का दंगल। लुगाइयां का दंगल। हाँ, लुगाइयां का दंगल।